संगी हो, ये मेर जो है हमर चंदू भाई बहुत बढ़िया फील्डिंग करत हे। मैं सरकार से आग्रह करहां कि ओकर घर में एक बोरी सोसाइटी स्टाउट शब्द कह दिस। बोला जुबां केसरी। वाह सर, तेकर दाई के दिल जीत ले आप मन, दिल खुश कर। सर, दो शब्द, दो शब्द कहा सर। कल, कल, कल। देखा भाई जो है थोड़ा बिजी है, भागवत कथा सुने तो संगवारी हो। तोर नाव के गोदना गोदाए हंव। तो संगी हो, हमर पारा में जो है आईपीएल के मैच होत हे, देखा तो बहुत ही ज्यादा भीड़ लगे हुए है। छक्का। देखा जम्मो संगी बहुत ज्यादा खुश हावे दे। एला नहीं दिखाना है, गारी बकथे है ना। सर, दो शब्द सर, दो शब्द सर। नमस्कार। कोसला में मैच हो रहा है। हाँ जी सर। 1.5 लाख इनाम है पहला। फर्स्ट प्राइज 1.5 लाख है, प्लस जी भी मिली। ये टूरा है। हाँ। रात के कांदा धरे हे भैया, कहते हैं। ये घोटो नार में बोजा के। सर, आप मन कुछ कहिए सर। टिकट विकट कटाए हे तो इसने घुस गया। इसने घुस गया नहीं रे, सब वही मन करा। दे, तेकर दाई कम से कम कुछ लेके तो आता का। खाली बैठ गए नहीं, पर मुर्रा ले आए तो 5 रुपए के। 14। अरे, गजब। उम्मीद रहिस हे 14 रन मारही, लेकिन चारों नहीं गए, है ना? कैसी अपमानजनक बातें कर रहा है लड़का ये, अश्लील है ये लोंडा। आओ सुनील भैया, सुनील भैया, कैसे लागत है सर? आप मन तो आउट हो गया सर। क्या करो सर, एक गेंद मिस हो गया तो आउट हो गए। देखा संगी संगवारी हो, थोड़ा सा दुआ हुआ मांगा जो है सुनील भाई बा, आउट होके बेचारा है, ओकर कांटा लुढ़क गया ओकर। ए संगी, लुको लुको, बाय बाय टाटा। ए, इतना लाओ, कैसना कैसना संगी मिलथे यार। आओ आईफोन। चला, आ जाओ। चला संगी हो, अब मैं तुमन ला जो है हमर पारा के एकदम रिच पर्सन से मतलब मिलात हूँ, है ना। ये हमर पारा के जो है बहुत ही रिच आदमी है, तो संगी मन एला देखा, ऐसने होथे रिच आदमी है, एकर अत्ता कन दाढ़ी होथे ऐसे करके, है ना। सर, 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 कहाँ जा सर? देखा सर, एप्पल के मोबाइल पकड़े सर, तेकर दाई लेके, है ना। देख सर, आईफोन, कुछ तो बोलिए सर। सर, दो शब्द, दो शब्द, दो शब्द कहा सर। देखा सर, वाह सर, वाह सर, वाह सर, अपन छा गया, छा गया। मैं मैच देखने आया, मैं क्रिकेट देखा, मैं गेंद नहीं फेंका, मैं बॉलिंग कर। वाह सर, वाह सर, ये लो 10 रुपये, धरे हो नहीं, भाई, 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 धरे हो नहीं। देखा संगी हो, भाई ले जो है नर्वस फील होत हे और पहली बार है ओकर, है ना, पहली बार है ओकर वजह से जो है वो है एकदम नर्वसा जात हे वो, है ना? आज तक होके घोटो नार में गेट नहीं है तो कहाँ जा? तो सही बात है, देखो घोटो नार के लिए दर्शन करना चाहिए। तो और राकेश से दू घर चल रहे घोटो नार में आगे ही। इज्जत नहीं गिराए बे। तो कहे के मतलब वही है कि देखा बड़े आदमी मन ना थोड़ा सा बहुत ही महंगा महंगा शब्द करथे, जैसे कि देखा आधा घंटा में दो शब्द, जैसे भैया तिवारी भैया आगे। त संगी हो, ओती जो है अच्छा नहीं दिखा दृश्य। अबे ती हमार महेंद्र भाई दिख गए। कल, कल, कल। देखा भाई जो है थोड़ा बिजी है, भागवत कथा सुने तो संगवारी हो। सर, दो शब्द सर, दो शब्द। भागवत कथा मेरे को बहुत सुंदर नहीं लगता है। तो देखा संगी हो, हमन के महेंद्र भाई जो है दो शब्द कहिस हे, बहुत अच्छा लगिस हे, है ना। अब हमन थोड़ा ये चाहबो कि हमर पब्लिक मन ला जो है, जो भागवत करात हे, ओकरो थोड़ा दो शब्द सुने मिल जाए। हाँ सर, अब दो शब्द सर। किसके बारे में बोलूँ सर? आईपीएल के बारे में बोलन सर। आईपीएल? त हमर पारा में आईपीएल होथे। ए, आईपीएल एकदम घटिया सर, मेरे को। गजब बेइज्जती है। ए, बस, बस। संगवारी हो, आईपीएल बहुत बढ़िया है, लइका के बात में ध्यान मत दहा। त सुने म आथे भाई मन जो है, हमर महेंद्र भाई ला जो है एडमिशन नहीं दे हे आईपीएल में। मैं तुरंत जो है बराक ओबामा ल फोन लगात हूँ, कहिया के ना। मतलब वो 3500 दे हे तो आगे हो। अच्छा। कौन है यार, बराक ओबामा? तो एक मिनट में बराक ओबामा ल फोन लगात हूँ। बरामद के देता। कैसी अपमानजनक बातें कर रहा है लड़का ये, अश्लील है ये लोंडा। हाँ, बराक ओबामा। ठीक तो है। नहीं खिलात यार संगवारी हो, तुमन ला मजाक करत हँव ना, का करबो? अपन के टाइम पास कैसे होही अगर हमन कुछ करबो नहीं त? कुछ करेगा इंडिया तभी तो आगे बढ़ेगा इंडिया। अब कर करके पूरा बढ़ गए इंडिया की। तो और कर करके पूरा ते कर दे बढ़ गए। बहुत ही रोमांचक मैच यहाँ पे चलते हुए। अब हमर पारा के जो है थोड़ा डाउन से मिला देथन सर। और सर दो शब्द सर, सर दो शब्द कहेंगे सर। हमर पारा में आईपीएल। वाह, ते कर दे लेके देखा, एकरे उम्मीद रहिस हे, हमन दो शब्द कहबे कहेन, हमन दो शब्द कहिस। तब संगी हो, घूमत घूमत जो है हमर गांव के जो है सुपरस्टार भाई पप्पू भाई करा जो है भेंट हो गए और बहुत खुश दिखत होथे। चड्डा पहन के बहुत ही मतलब खुश है। अब मैं चलत हे। चड्डा नहीं, चड्डी भैया, बुरा नहीं मानना दोस्त, अब देखा, ले भैया, भैया जो है वीडियो नहीं बनाओ कहते, गारी खा जाबो कहते, लेवा चला हमन चलथन। का कहते हैं वो संगी ला? चला है तो संगी। झूठ बोलत हे। और राकेश भाई, दो शब्द भाई, देखा, ये हमर पारा के आईपीएल में जो है बैटिंग करत हे। हाँ भैया। कैसे लगा सर हमर पारा में आईपीएल? बहुत अच्छा लगा थे, मेरे को छह मारना है यार। 50 बार बोले हैं, पढ़ने लिखने वाले छात्रों को राजनीति से दूर रहना चाहिए, हैं? अबे पढ़ाई लिखाई में ध्यान लगाओ, आईएएस बनो और देश को संभालो, लेकिन नहीं, तुम्हारी तिवारी जी कुछ कहना चाहत हे सर, सुना। बैटिंग बॉलिंग देखा और लाइक ठोका, दबा के सब्सक्राइब मार दे। हाँ बिल्कुल, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। सर, एला नहीं दिखाना सर, एक बोले सर गारी दी। ए! धर देबो बैटिंग ला। चौका, चौका। एक नंबर, चौका, चौका, चौका भाई, एक नंबर। नहीं, नहीं भाई, चौका नहीं, एक रन। एक रन भाई। अरे, धोखा हो गया यार। भोरहा हो जात हे यार। स्कैम 98। त सर, ए फाइत के बैटिंग में राकेश भैया 14 रन बनाही एक बॉल में। ताली, ताली बजाओ। ये दे। अरे, नहीं बनी। त संगी हो, ए मेर जो है हमर चंदू भाई बहुत बढ़िया फील्डिंग करत हे। मैं सरकार से आग्रह करहा कि ओकर घर में एक बोरी सोसाइटी चाउर। यहाँ पे जो है बॉल गवाते हुए छीन के वादी में घुस गए, है ना, है ना? देखा था ये वही जगह है, ये छीन में जो है बॉल गवाए हैं। सरकार से आग्रह करना चाहेंगे, 10 रन डिक्लेयर। ले, बहुत हो गया। तब संगी हो, यहाँ ये मेर जो है हमर के आईपीएल के जो है मजा ले एक दर्शक मन भी, सर से मैं आग्रह करहा, दो शब्द कहा है। ये हमर पारा के भैया जी। ले चला, दो शब्द कह दी। बोलो जुबां केसरी। वाह सर, तेकर दैली के दिल जीत ले आप मन, दिल खुश कर दिया। बहुत बढ़िया। बाकी पब्लिक मन भी बैठी है। बस आओ पब्लिक मन करा पूछथन कि एमेर जो है कैसे कैसे लगत हे। आओ भाई, ये हरे टिकटॉकर आमिर सिद्दीकी के हे। तू नहीं जाना था मोला सर। बस अभी कल ज्यादा ब्लॉगिंग करबो त गारी ल खाबो संगवारी हो, ए मेर वीडियो होथे खत्म। आगे नहीं लेना चाहिए।